पूरा मानपुरा में डोले, पण माड़ा बट्टा को कोई आपां ने बी घीस्यां को मकान कोनी बतायो। अब भगवान ही जाणे, बीने कोई जाणे ही कोनी के आपणा मजा लेबा ने ही कोनी बता रिया। गंडक बिलायां ने छोड़ सबने पूछ लिया। पूछबा ने तो गंडक बिलायां ने भी पूछ लिया, पण बाने पूछबा सूं कोई फायदो कोनी, आपणे तो बाकी भाषा ही समझ में कोनी आवे। कूकरा तो प्यो प्यो करे छे अर बिल्ली मियाऊं मियाऊं करे छे। कां ठी कड़े सूं सीख रिया छे, यान की भाषा है तो साला अंग्रेजां का भी बाप छे। देखां यार, एक आदमी दीख रियो तो छे, इने पूछबा दे, ओ जाणे छे कईं घीस्यां को मकान। अरे भाया राम राम। राम राम जी, राम राम। भाई साहब थे यां करो, पहली तो ई छाया में आओ और पाछे मने एक बात बताओ। लो आओ। हाँ, बताओ। हाँ, तो पहली तो मने या बता कि तू ई गांव को ही छे, कोई दूसरा गांव को छे, अर इंडे काई कर रियो छे? अरे मैं काल काई छे चील गाड़ी में बैठ दिल्ली जा रियो छो, जणा मारी चप्पल खुलर नीचा ने पड़ गई छी, जीने रिस्वीट है। यार तू पागल छे काई, चील गाड़ी में बैठोड़ा की चप्पल खुलर कियां पड़ सके छे? बा कोई मोटरसाइकिल थोड़ी छी जो चालती में ही चप्पल खुलर पड़गी। अरे मोटरसाइकिल तो कोनी छी, छी तो चील गाड़ी, पण मने तो बीमें बैठ्या पाछे गाड़ी पेशाब लागी। जो मैं तो बी ड्राइवर ने कियो भी छो कि चील गाड़ी ने रोक ले जो मैं पेशाब कर ल्यूं, पण बो तो माड़ा बेटा को पातीमाल सूं पग ही कोनी ठायो। अरे तो साला मूसळ, चील गाड़ी ने कांडे रुकावे छो, तने पेशाब ही करनी छी तो चील गाड़ी के मायने ही गटर बाथरूम आवे छे, बामें ही कर लेतो। बा चील गाड़ी छे, कोई रोड माळे चालबाळी सवारी गाड़ी कोनी जो जगह जगह रुकती रुकती चाले। अरे मायने छा जो तो मने भी दीख रिया छा, पण मारो तो गटर में पेशाब उतरे ही कोनी। जो मैं तो बीकी खोल खिड़की अर ऊपरा ने छत माळे जार फटकारो दियो, जणा याणो आनंद आयो कि जेणे तो आपां कोई जन्नत में आ गया। अरे भाया, मैं तने या कोनी पूछ रियो कि तने कतोक आनंद आयो, मैं तो तने या पूछ रियो छूं कि थारी चप्पल कियां खुली? अरे उल्टी उतरती टाइम में मारो पग रे पटको जणा खुलर पड़गी, रो तो मैं भी पड़ जातो, पण मैं तो बी चील गाड़ी का पांखड़ा ने पकड़ लियो, जणा बच गो। अच्छा, जणा आ बात छे काई? साला तने मैं ही मिल्यो काई बावळो बणाबा ने, झूठी बकवास कर रियो। अरे मैं तो तने कियो कोनी कि तू अड़े आर मारी बकवास सुणे, तू ही आई जो थारी ऐसी तैसी कराबा ने। अरे मैं ऐसी तैसी करवाबा ने कोनी आयो, मैं तो थारा कने कोई काम आयो छूं, तू तो या बता ई गांव को ही छे काई? अरे क्यों, तने कोई बेटी व्यवहार करनो छे काई मारा सूं जो गांव बूझ रियो छे? अरे मैं थारा जियान का अळजाड़ी सूं बेटी व्यवहार करूंला काई? मने चाहे मारा छोरा छोरियां ने कुंवारो राखबो मंजूर, पण थारा जियान का अळजाड़ी सूं बेटी व्यवहार कोनी करूं। अरे तू नी करेला तो काई मारा छोरा छोरी कुंवारा मर जाला? तू तो चाल इंडे सूं माथो खराब कर दियो। अरे मैं कोई ठालो कोनी थारो माथो खराब करबा ने, तू तो ई गांव को ही छे जणा तो मने एक आदमी का घरां जाणो छे, बीको गेलो बता देलो काई? अरे गेलो तो मैं ई गांव का आदमी को ही काई, आसपास का 50 गांव का आदमी को बता दूंलो, पण बीका बदला में मने काई मिलेलो? अरे दादा, तू एक बार गेलो तो बता मने, फेर मैं मारी मन इच्छा सूं तने कुछ दे दूंला। अच्छा। पक्की तो बता रे जे, कदा फेर तू रोलटा ही करे, गेलो बताए पाछे कुछ देणो ही पड़ेलो। अरे दे दूंला यार, मैं जबान को पक्को आदमी छूं। हाँ तो बता, तने कुण के घरां जाणो छे? अरे यार, मने बी घीस्या के घरां जाणो छे। अरे घीस्यो तो सालो अळजाड़ी छे, तू काई कर लो बीके घरां ने जार? बीके घरां ने तो कोई गांव को गंडक ही जार राजी कोनी। अरे मने भी बीकन जार अळजाड़ी करनो छे, तू तो जाणे जणा तो बता दे, ना जाणे जणा बियां के। अच्छा। हाँ तो तू एक काम कर अड़ी, सीधो ही चल जा। अर फेर जो सामने मकान दीखेलो, बो ही छे घीस्या को मकान है। चलो भाई साहब, थाको बहुत बहुत धन्यवाद है, थाकी इनाम का रिप्या पकड़ो, आंकी बीड़ी पी लीजो। अरे मैं रिप्या को भूखो कोनी, मने तो कुछ चाहिए, तू कुछ देबा ताणी कियो छो। काई जमानो आगो रे यार, 20 रुपया तो लोग बाग क्यूं समझी ही कोनी। लो 50 को नोट पकड़े। अरे मने 50 को नोट काई दिखावे छे, मैं काई रिप्या देखेड़ो कोनी काई, मने तो कुछ चाहिए, कुछ। यार तू आदमी छे कोई पजामो, मारे तो आ ई समझ में कोनी आ री, तने चाहीजे काई, क्यूं खाणो छे जणा तो चाल मारी साथ होटल में, क्यूं खुआ दूंला। अरे खाबा को मैं कोई भूखो कोनी, मारा तो बाप कनी होटल छे, मने तो कुछ चाहिए, कुछ। चल हट। अरे कुछ काई तो मारा बाप, कपड़ा लत्ता चाहिए तो चाल मारी साथ, कपड़ा लत्ता पहरा दूंला, जूता चाहिए तो जूता दिवा दूंला, पण तू मारो पेंडो तो छोड़। अरे कपड़ा लत्ता की जूता की तो मारे घरां ने अलमारी भरी छे, तने चाहिए तो तू भी ले जाजे। मने तो कुछ चाहिए, तू कुछ देबा की हामळ भर्यो छो, जणा ही मैं तने गेलो बतायो छो, नहीं बतातो ही कोनी। थारी री माद्या हूँ गाल, बहुत बुरो घंट घलगो। अत्ता का तो इने गेलो न पूछता तो ही फायदा में रहता। अब इन साळां ने चाइजे काई, आ बी तो समझ में कोना री, कुछ चाइजे, कुछ चाइजे की रट लगा मेल्यो छे, अब काई करां आपां? अरे भाया, कईयां माथो पकड़ बैठगो, मने कुछ चाइजे तो चाइजे, चाहे कठे सूं ही ल्यार दे। अच्छा। ले चाल म्हारी साथ, आज मैं तने कुछ दिवार ही ल्याऊंला। हाँ ले चाल तो, कठे ले चाले छे, कुछ लिया बिना तो कोन छोड़ूं तने। अरे राजा राम राम। राम राम रे नंदे, राम राम। आज तो नरा दिनां सूं आयो, और सुणा आजकल काई करबो करे छे, ले बीड़ी पी। अरे यार राजा, काई 5-5 रुपया आळी नकली बीड़ी राखे छे, देसाई को बंडल छे तो दे ना, हम तो मजो ही कोना आवलो। अच्छा। ना आवे तो ले ओलाड़ी दे, ई काळ में ए बीड़ी मिल री जो ही खूब छे, नहीं लोग बाग तो बापड़ा बीड़ियां के तोड़े थूक निगल रिया छे, आंख्यां में घी डाल रियो छे। अरे मैं तो मजाक कर रियो छो यार राजा, छे जसी पावो ना, उल्टी कांड कोस लियो। तो और सुणा आजकल काई करबो करे छे? अरे करबा ने काई करां छां, द्यां छां दिनां के धक्का अर करां छां म्हांकी टाइम पास। तू बता, तू काई करबो करे छे? अरे आपणो तो बो ही काम कबाड़ आळो, भगवान की दया सूं बीं सूं ही बढ़िया दाल रोटी मिल री छे। अच्छा। अरे आज का जमाना में दाल रोटी मिल जाए जो कम छे काई, मैं तो बीने ही खूब मानूं छूं। तू तो ई आफत ने संभाळो, गाडो माथो खराब कर मेल्यो छे म्हारो। अरे बेचबा ने ल्यायो छे काई इने, जणा तो गोदाम आळे ले चाल रे तुलवा इने, अबार तो गाड़ी भर री छे, हाथों हाथ इने भी लोड करवा दियो। अरे कसा लोड करावे छे यार, बे खेबो करी छी कि दशा खराब हो जणा ऊंट माळे बैठोड़ा ने भी गंडकड़ो खा जाए छे। बो सूल होगो आज म्हारी साथ गेले चलता, या घंटी घलगी म्हारा गळा में। अरे घंटी तो मैं काट दूंला, तू नो टेंशन रे, मैं म्हारी जिंदगी में कबाड़ का धंधा की साथ साथ लोगां का गळा की घंटी ही काट्यो छूं। तू तो बता काई घंटी घलगी थारे? अरे यार, मने घीस्यां के घरां जाणो छो, जो मैं घीस्यां के घरां को गेलो कोन जाणे छो, जणा मने ओ दिख्यायो अर इने मैं गेलो पूछ लियो, जो ओ साळो मने गेलो तो बतायो ही। अब तू ही बता यार, मैं ई गया बित्या ने कुछ कठे सूं ल्यार द्यूं? अच्छा, आ बात छे काई? अरे भाया, तने क्यूं 100-200 रुपया लेणा छे जो ले ले, इन बापड़ा ने क्यूं परेशान कर मेल्यो छे, इने तो इके काम जाबा दे। चल हट। देख कबाड़ी, मैं रिप्या को भूखो कोनी, आ बात मैं इने भी कह दियो छो और तने भी कह रियो छूं। मने कुछ चाइजे तो चाइजे, कुछ के सिवा और काई भी कोन चाइजे। अच्छा। अरे तो तातो क्यूं वे रियो छे, मिल जाएलो तने कुछ। जा रे नंदे, एक पाणी को लोटो भर ल्या और पहली तो मने पाणी पा अर पाछी इने पाणी पा, जो इको माथो ठंडो वे। अरे पाणी तो पी लूंला और चाय भी पी लूंला, पण थे आ मत सोच लीजो कि मैं अठे सूं कुछ लिया बिना चल जाऊंला, थाने कुछ तो देणो ही पड़ेलो। ले रे राजा, पाणी पी। ले रे भाई, पाणी पी। अरे साळो, मैं कोन पीऊं पाणी ने, इमें तो कुछ पड़्यो छे। काई कियो भाया, एक बारी ओजू बोल। अरे साळा, बेरो ही छे काई, कानां में सूं कीटी काढ़ ले, मैं कोन पीऊं पाणी ने, इमें तो कुछ पड़्यो छे। अरे कुछ पड़्यो कोना, मैं ही कह रियो छूं भाया, तने कुछ चाइजे छो, के बीं मां सूं कुछ ने तो काढ़ ले जा अर थारा घरां जा। हाँ? है कोने भाया, काढ़ ले जाई थारा कुछ ने, जा इंडे सूं, मिलगो के तने थारो कुछ? यार आज तो बहुत बुरी है आपणा मों, कबाड़ी तो साळो बहुत तेज निकल्यो। अगर आपां आं कन 100-50 रुपया ले लेता तो ही फायदा में रहता। मेरे तो एल लग गए। देख ले नंदे, सीधी आंगली सूं घी न निकले, एक जणा इयां निकाल्यो जाए छे। राम राम जी दोस्तों, मने उम्मीद ही कोने, पूरो विश्वास छे कि ओ वीडियो था लोगां ने बहुत ज्यादा पसंद आयो छे। तो अब थाने काई करनू छे, ई वीडियो ने ज्यादा सूं ज्यादा लाइक करनू छे, ज्यादा सूं ज्यादा शेयर करनू छे, और जो भाई लोग हाल तक भी चैनल ने सब्सक्राइब न कर मेल्या छे, बस सब्सक्राइब कर लियो और साथ में घंटा ने दबा दियो। ओ वीडियो तो अलग टॉपिक माळे छो और थाने नंदू जी का ब्याह वाला पार्ट देखबा ने मिलेला अगला शुक्रवार ने। तब तक के लिए थे मारवाड़ी मस्ती फैमिली और मारवाड़ी मस्ती टीम माळे थाको प्यार और सपोर्ट इयां ही बणाए राखज्यो।